हाणे ॿुधायो। अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो कंदो कहिड़ो बयान बनाई तो आहे हीअ दुनिया ऐं उन जो निगाह किथे आहे ग़म किथे ख़ुशी कन जी ॾुखनि में आहे ज़िंदगी कन जा दरियूं ऐं दंग हिते कन जी न गुज़री घणी सुखी के था खाइनि सतर जूं कन खे न आ मानी रुखी कन खे हिते माड़ियूं महल कन खे रहण लाइ नाहे मकान अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो कंदो कहिड़ो बयान के था हिते एसिन में रहनि के छिगल ली पट ते सुम्हनि कन खे पहरण लाइ समय वॻा के फाटल सां अंग ढकनि के था खपाइनि हज़ार लख कन जा बचा सवल सिकनि कन खे मोटर कारियूं विघो के पहिरें उघाड़ा घुमनि इंसान अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो आहिनि हिते सभु तुंहिंजा बंदा के मुतक़ी के गुनहगार कंदा रुली रुली हेॾे होॾे दर तुंहिंजे ते ॾिननि सदा कहिड़ा बि आहिनि मेरा मदा ऐं उन्हनि जो तूं ख़ुदा कर तूं उन्हनि ते पंहिंजो करम ऐं वॾो तूं महिरबान अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो कंदो कहिड़ो बयान मोहबत जो ज़मानो गुज़री वियो थी हुई त पुट पीउ खां परे वियो भाउ जो भाउ दुश्मन हुयो गैरनि सां भाकुर भरे वियो पंहिंजनि जो जिगर ॻरे पियो दुश्मन जो अंदरि ठरे पियो आहिनि हिते उहे वशी वॾा पंहिंजो उजारियो आहे जन बागबान अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो कंदो कहिड़ो माउ थी धीउ सां प्यारु करे धीउ थी माउ खे करे परे रत जा रिश्ता थी विया ख़तमु पंहिंजो पंहिंजे ते पियो थो करे कनजी पंहिंजनि बिना थी सरे ऐं रोअंदा रहनि था ज़रे ज़रे कन में त आ मोहबत वॾी कन मां निकिरी वियो आहे ईमान अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो कंदो कहिड़ो बयान निराला ज़मान जा रंग ॾिठमि फुरण जा नवां नवां ढंग ॾिठमि वसंदड़ शहर उहे घर झंग ॾिठमि सुञनि जा दरियूं ऐं दंग ॾिठमि शरीफ़नि वटि लुटनि जा लंग ॾिठमि गैरतमंदनि जा पिनंदे नंग ॾिठमि कहिड़ो लिखी मां कहिड़ो लिखां दर्दनि भरियो आहे दास्तान अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो कंदो कहिड़ो बयान हाकमनि मां सलाहियत वेई हली मुफ़्तनि मां अदालत वेई हली आमलनि मां सदाकत वेई हली आलिमनि मां इबादत वेई हली पंहिंजनि मां इनायत वेई हली दुनिया मां शराफ़त वेई हली दुनिया ख़ातिर दीन विकिणी ख़रीद पिया कनि जहनम जो सामान अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो कंदो कहिड़ो बयान व्याज ऐं रिश्वत जो कारोबार थो हले हलाल सां गॾु हराम जो वापार थो हले शराब ज़ना जुआ जो कमु निर्वाह थो हले यतीमनि जो माल खाई शाहूकार थो हले मज़लूम वधाए ज़ालिम छॾाए अहिड़ो भुतार थो हले उन सां गॾु मेंबर मिनिस्टर SP ऐं सूबेदार थो हले सभ सां हलाए पियो दुनिया गॾु करे जेको पल पार जो आहे महिमान अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो कंदो ॾिसो वॾेरो थी वियो क़ौम जो लुटेरो थी वियो ज़ालिम सतेरो थी वियो गुंडनि जो घुमणु देरो थी वियो चमचनि लाइ सवेरो थी वियो मिसकिन लाइ अंधेरो थी वियो दुनिया इन कई पई भलो करे जेको असुल खां मुंहिंजी बाबा अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो कंदो कहिड़ो असुल मां कॾहिं ख़ता कान थींदी नकुल मां कॾहिं वफ़ा कान थींदी बुरे खां बुराई जुदा कान थींदी शरीफ़नि मां कॾहिं जफ़ा कान थींदी अहसान फरामोश मां चङाई सफ़ा कान थींदी बद नस्ल खां इबादत अदा कान थींदी जिन्स में इहो इंसानु आहे असुल में निजस हैवान अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो कंदो कहिड़ो बयान नौजवान नसुल थी तबाह कयो नौजवान नसुल थी तबाह कयो करे गुनाहनि सां ठाह चुको छॾे हक़ीक़िया राह चुको छॾे पंहिंजो पीउ माउ चुको ख़तमु अहिड़नि था थी वेसाए चुको ख़रीद पाईंदा करिया बाहि चुको मोटर हुनजो आहे मुश्किल करे चुको आहे पंहिंजो वॾो नुक़सानु अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो औरत ॿिए थी शहर शहर ना मरण सां वेठी आहे पर दुनिया में वॾो थी वियो कर मर्द नथो रहे हुनजी ख़बर पवंदी गैरतमंद खे खपे छॾे ॾींहंनि जी पचर पचर न त ज़िंदगी थींदसि ज़र ज़र बाक़ी बेगैरत त पाणी छॾे ॾिनो वञी करे दुनिया में घोर घमसान अजीब तुंहिंजो आहे जहान बंदो कंदो कहिड़ो बयान सारी दुनिया खे मां जाचे ॾिठो तहरीर कयो अथमि दिलि ते चिठो हक़ ऐं सचा कयो विझाए बेदर्दीअ सां सो आहे पुठो मुनाफ़िक़ ते नथा वञो आहे सभिनी खे सोली ॾिठो मुंहं मां अहिड़ा मुंहुं न लॻनि
आहिनि अंदरि में वॾा शैतान अजीब तुंहिंजो जान बंदो कंदो खड़ो आख़िरी पैगाम हुजनि हथा कोन पर अचो त नफ़रतूं सभु कयूं अचो त नफ़रतूं सभु छॾियूं पंहिंजनि खे पंहिंजनि सां गॾियूं इमारत अमन जी हिकु ॾियूं सॾु ॾेई सभिनी खे उते छॾियूं कमु न ईंदियूं इहे माल वॾियूं हिक ॿिए सां कयूं मोहबतूं वॾियूं वज़ीशा जेके दिलि में रहिया पूरा कयूंसीं सभई अरमान अजीब तुंहिंजो आहे जान बंदो कंदो कहिड़ो दयाल बनाई तो आहे दुनिया आई उन जो सुभान अल्लाह।